कि आज हो पहिला मिलनवा मिलले सजनी के साजनवा पूरा खुशी से खिलल बा हमरो बादनवा आ सुनी सुनी भगवान ना बिहान होखे दी आयही भी राजा जी के कुरवे में जवान होखे दी। नमस्ते प्रणाम, हम आप सबके गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही प्यारा नया धमाका वाला सॉन्ग लेके आयल बनी। और गोलू राजा के बड़े भैया गोलू राजा गाना एगो गौले बड़न कि आज राजा जी के कुरवे में जवान होखे दी, ए धुन पर लेके आयल बनी। और एकदम नया 2024 के गाना ब्रांड गाना बा, आप सब नया साल में नया गाना बा गा सकतानी। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बनी। सिंगल गाना बा कि होई भैया के साली लागतारी बड़ी जाली हरकत करेली जैसे गुंडा मावाली। होई भैया के साली लागतारी बड़ी जाली हरकत करेली जैसे गुंडा मावाली। आ सारा लइकन के वही में पास करेली, आ सारा लइकन के वही में पास करेली। आ नया सालों में लभर तलाश करेली, आ नया सालों में लभर तलाश करेली। ahoई भैया के साली लागतारी बड़ी जाली हरकत करेली जैसे गुंडा मावाली। आ सारा लइकन के वही में पास करेली, आ नया सालों में लभर तलाश करेली, आ नया सालों में लभर तलाश करेली। तो आप सबके अंतरा सुनावे जा रहल बनी कि हाथवा में लेके घूमो तारी गिफ्ट हो कर चाहतारी जवानी कहीं शिफ्ट हो हाथवा में लेके घूमो तारी गिफ्ट हो कर चाहतारी जवानी कहीं शिफ्ट हो कर चाहतारी जवानी कहीं शिफ्ट हो नाही केहू के मनवा उदास करेली, हो नाही केहू के मनवा उदास करेली। आ नया साल में लभर तलाश करेली, आ नया साल में लभर तलाश करेली। तो आप सबके सुनौनी हम मुखड़ा और एगो अंतरा और लास्ट अंतरा खातिर आप सब जानते बानी हर वीडियो में हम बतावेनी कि लास्ट अंतरा खातिर हमारा नंबर पर आप सब कांटेक्ट कर सकतानी। हमारा नंबर बा 9934529912। ये नंबर पर आप सब बोल सकतानी कि भैया लास्ट अंतरा हमारा ये गाना के चाहे तो हम व्हाट्सएप के द्वारा लिख के भेज देम और आराम से आप कोनो भी स्टूडियो में कहीं भी गा सकतानी और रिलीज कर सकतानी, कोनो बात नहीं है। और नया म्यूजिक बनवावे के होई तो हमरा से संपर्क कर सकतानी और जे रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमरा से संपर्क कर सकतानी। हमारे स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर बाजार गोपालगंज बिहार। और स्टूडियो के म्यूजिक के और गीतकारी के सब के नंबर हुए बा 9934529912। आप सब यही नंबर पर कांटेक्ट कर सकतानी हमरा से। और पर्सनली में भी जे गाना लिखावे चाहता तो पर्सनली में 1 से 1 ब्रांड गाना लिखेनी ओकरो खातिर हमरा से संपर्क कर सकतानी। हमार नंबर हुए बा 9934452912। तो इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव।